परमेश्वर का आशीष जो की कुर्ते पूरे करे सब नो चीज से है तंदुरुस्ती दे आत्मा विच प्रार्थना विच तुसी बढ़ते जाओ और तुहाडियां जिंदगियां दे अंदरों यीशु मसीह दे नाम नूं जलाल मिले आमीन और तुसी सब दे ब्लेस्ड हो सुनां दे विच आमीन। आप देखांगे खुदाबंद दे पवित्र वचन दे विचों जबूरां दी पोथी जबूर नंबर एक भजन साहित्य एक परमिशकार प्रभु दासी पास्टर सारा जी ओके ऑन की और इस जबूर पाठ की धन्यवाद ਤੁਹਾਡਾ ਸਭ ਦਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਖੁਦਾਵੰਦ ਖੁਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਨੂੰ ਬੜੀ ਆਸ਼ੀਸ਼ ਤੇ ਬਰਕਤ ਦੇ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਦੇ ਲਈ ਇਸ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਆਓ ਆਪਾਂ ਪਵਿੱਤਰ ਜ਼ਬੂਰ ਪੜ੍ਹਦੇ ਹਾਂ ਜ਼ਬੂਰ ਨੰਬਰ 1 ਧਰਮੀ ਅਤੇ ਦੁਸ਼ਟ ਤਨ ਹੈ ਉਹ ਮਨੁੱਖ ਜਿਹੜਾ ਦੁਸ਼ਟਾਂ ਦੀ ਮੱਤ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ ਨਾ ਪਾਪੀਆਂ ਦੇ ਰਾਹ ਵਿੱਚ ਖੜਾ ਰਹਿੰਦਾ ਅਤੇ ਨਾ ਮਖੌਲੀਆਂ ਦੀ ਝੁੰਡੀ ਵਿੱਚ ਬਹਿੰਦਾ ਹੈ ਪਰ ਉਹ ਯਹੋਵਾ ਦੀ ਬਵਿਸਤਾ ਵਿੱਚ ਮਗਨ ਰਹਿੰਦਾ ਅਤੇ ਦਿਨ ਰਾਤ ਉਸਦੀ ਬਵਿਸਤਾ ਉੱਤੇ ਧਿਆਨ ਕਰਦਾ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਉਸ ਬ੍ਰਿਸ਼ ਵਰਗਾ ਹੋਵੇਗਾ ਜੋ ਪਾਣੀ ਦੀਆਂ ਨਦੀਆਂ ਉੱਤੇ ਲਾਇਆ ਹੋਇਆ ਹੈ ਜਿਹੜਾ ਰੁੱਤ ਸਿਰ ਆਪਣਾ ਫਲ ਦਿੰਦਾ ਹੈ ਜਿਹਦੇ ਪੱਤੇ ਨਹੀਂ ਕੁਮਲਾਉਂਦੇ ਅਤੇ ਜੋ ਕੁਝ ਉਹ ਕਰੇ ਸੋ ਸਫਲ ਹੁੰਦਾ ਹੈ ਦੁਸ਼ਟ ਅਜਿਹੇ ਨਹੀਂ ਪਰ ਉਹ ਭੌਂ ਵਰਗੇ ਹਨ ਜਿਹਨੂੰ ਪੌਣ ਉਡਾ ਲੈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਇਸ ਲਈ ਦੁਸ਼ਟ ਨਿਉਂ ਵਿੱਚ ਖੜੇ ਨਹੀਂ ਰਹਿਣਗੇ ਨਾ ਪਾਪੀ ਧਰਮੀਆਂ ਦੀ ਮੰਡਲੀ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਜੋ ਯਹੋਵਾ ਧਰਮੀਆਂ ਦਾ ਰਾਹ ਜਾਣਦਾ ਹੈ ਪਰ ਦੁਸ਼ਟਾਂ ਦਾ ਰਾਹ ਨਾਸ਼ ਹੋ ਜਾਵੇ ਸਭ ਕਲੀਸਿਆ ਉੱਚੀ ਆਵਾਜ਼ ਨਾਲ ਆਮੀਨ ਆਮੀਨ ਪਰਮੇਸ਼ਰ ਪਿਤਾ ਇਸ ਪਵਿੱਤਰ ਜ਼ਬੂਰ ਪੜ੍ਹਿਆ ਸੁਣੇ ਜਾਣੇ ਦੀ ਸਭ ਨੂੰ ਬਰਕਤ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜੀ ਆਸ਼ੀਸ਼ ਬੜੀ ਬਰਕਤ ਦੇਵੇ ਆਮੀਨ ਆਪ ਸਭ ਦੇ ਆਪਣੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਪਠਾਵਾਂਗੇ ਸਭ ਜਨ ਆਪਣੇ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਪਠਾਵਾਂਗੇ अपने हाथों को हिलावांगे और खुदावंद को दिखावांगे कि हाँ परमेश्वर मैं हाजिर हूं सब जन अपने हाथों को हिलाते हो परमेश्वर को दिखा दे हाँ परमेश्वर मैं हाजिर हूं परमेश्वर तुम देख रहे हैं तुम ब्लेस कर रहे हैं ਤੁਹਾਡਾ ਉਹਦੇ ਘਰ ਵਿੱਚ ਆਉਣਾ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਸ਼ੁਭ ਕਾਰਜ ਦਾ ਕਾਰਨ ਬਣ ਜਾ ਰਿਹਾ ਜੋ ਦੇ ਕਰ ਮੈਂ ਕਰ ਵੈਲਕਮ ਹੋਲੀ ਸਪਿਰਿਟ ਵੈਲਕਮ ਹੋਲੀ ਸਪਿਰਿਟ ਸਭ ਜਨ ਆਪਣੀ ਹੋਟਲ ਨੂੰ ਖੋਲਾਂਗੇ ਆਪਣੇ ਦਿਲ ਦਾ ਦਰਵਾਜ਼ਾ ਖੋਲਾਂਗੇ ਤਾਂ ਖੁਦਾਵਾ ਦਾ ਪਾਕ ਨੂੰ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਭੀਤਰ ਆਏ ਅੱਜ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰੇ ਤੇ ਮਸੇ ਨਾ ਤੁਸੀਂ ਪਰ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਛੁਟਕਾਰੇ ਦਾ ਕਾਰਨ ਬਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਜਿੰਨੇ ਜਨ ਸਭ ਜਨ ਆਏ ਹੋ ਯਿਸੂ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਸਭ ਬੈਸ ਹੋ ਰਹੇ ਹੈ ਮੈਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਖੁਦਾ ਮੰਦਾ ਪਾਕ ਰੂਪ ਪਾਉਂਦਾ ਦੇਖ ਰਿਹਾ ਹੈ ਮੈਂ ਉਹਦੇ ਮੱਸੇ ਨਾ ਪਰਦਾ ਦੇਖ ਰਿਹਾ ਹੈ ਆਮੀਨ ਤੁਹਾਡੇ ਬੰਧਨ ਟੁੱਟਣ ਦੇ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਦੇ ਨਾਮ ਵਿੱਚ ਆਮੀਨ ਤੁਸੀਂ ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਰਹੇ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਨਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਆਮੀਨ ਸਭ ਜਨ ਜ਼ੋਰ ਲਗਾ ਦੋ ਪਰਮੇਸ਼ਰ ਵੈਲਕਮ ਕਰ ਦੋ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ ਹੋਏ ਸਵਾਗਤ ਕਰਦੇ ਜ਼ੋਰਦਾਰ खड़े हो चुके हो ਤੁਸੀਂ ਰੂਹਾਂ ਨੂੰ ਜਿੱਤਣ ਵਾਸਤੇ ਖੜੇ ਹੋ ਚੁੱਕੇ ਹੋ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੇ ਕੰਮਾਂ ਲਈ ਬਹੁਤ ਦਾਜ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੇਗਾ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਦਾਜ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੇਗਾ ਤੁਸੀਂ ਜਾਓਗੇ ਖੁਦਾਵੰਦ ਦੇ ਸੁਭ ਸਮਾਚਾਰ ਲੈ ਕੇ ਜਾਓਗੇ ਖੁਦਾਵੰਦ ਤੁਹਾਡੀ ਅਗਵਾਹੀ ਕਰੇਗਾ ਖੁਦਾਵੰਦ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੇ ਕੰਮ ਦੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੇਗਾ ਖੁਦਾਵੰਦ ਤੁਹਾਡੇ ਸੀਮਨਾ ਦੁਆਰਾ ਅਦਭੁਤ ਕੰਮ ਕਰੇਗਾ ਤੁਹਾਡੀ ਆਪਣੇ ਫਿਟਨੈਸ ਬਣਾਏਗਾ ਔਰ ਖੁਦਾਵੰਦ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਦੇ ਨਾਮ ਤੇ ਤੁਸੀਂ ਬਲੈਸ ਹੋਗੇ ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਲੋਕਾਂ ਦੇ ਜੀਵਨ ਲੋਕਾਂ ਦੇ ਹਾਲਾਤ ਬਦਲ ਗਏ ਇਨ ਦਾ ਨੇਮ ਆਫ ਜੀਸਸ ਆਮੀਨ ਯਿਸੂ ਮਸੀਹ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਦੇ ਨਾਮ ਤੇ फसल रहे साडे ते सदा हालेलुया मेरे खुदा
मेरी ये वो दुआ तेरा फसल रहे साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रहे साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रहे साडे ते सदा। मेरे खुदा तेरा फसल रही साडे ते सदा। मत चुका दे तू मंगाए दुआ, मत चुका दे तू मंगाए दुआ, तेरा फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मंगाए दुआ, चुप दे तो मंगाए दुआ, तेरा फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रही साडे ते सदा। फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रही साडे ते सदा। मेरे खुदा मेरी ये वो दुआ तेरा फसल रही साडे ते सदा। अगरूदी साडे ते बरसा,
तेरा फजल नहीं साले ते सदा। बड़ा बड़ा छुटकारा हो, आराधना हो रही है, खत्म, स्टोन खत्म, सर्वाइकल खत्म, कन्ना दिया बीमारियां खत्म, गले दिया बीमारियां खत्म, नक दिया बीमारियां खत्म, बंद नड़ा खुल रही है सुधरा बीच, कैंसर खत्म, इन्फेक्शन खत्म, शुगर खत्म, हड्डियां के रोग खत्म, और दस और शुम सीधे सामर्थ्य ना बीच, दस और शुम सीधे सामर्थ्य ना बीच, दस और शुम सीधे सामर्थ्य। अखां चपकण तो पहला दुख हर लेंदा है, चोली अड़ने तो पहला चोली भर देंदा है, चोली अड़ने तो पहला चोली भर देंदा है, अखां चपकण तो पहला दुख हर लेंदा है, अखां चपकण तो पहला दुख हर लेंदा है, चोली अपने तो पहला चोली हर देंदा है, चोली अपने तो पहला चोली हर देंदा है, तू रख विश्वास यीशु पे, तू रख सदा आस यीशु पे, तू रख विश्वास यीशु पे, तू रख सदा आस यीशु पे, रोते बंदा शिफावा कदे थकता नहीं, रोते बंदा शिफावा कदे थकता नहीं, कीर्ति नाम दी कमाई कदे रखता नहीं, कीर्ति नाम दी कमाई कदे रखता नहीं, कीर्ति नाम दी कमाई कदे रखता नहीं, नाम दी कमाई कदे रखता नहीं, सदा टाणिया नू फलाना ने भर देंदा है, सदा टाणिया नू फलाना ने भर देंदा है, चोली अपने तो पहला चोली भर देंदा है, चोली अपने तो पहला चोली भर देंदा है, तू रख विश्वास यीशु ते, तू रख सदा आस यीशु ते, तू रख विश्वास यीशु ते, तू रख सदा आस यीशु ते, रोकी रोका तो परे हुंदे खोटे भी खरे, रोकी रोका तो परे हुंदे खोटे भी खरे, ओदे लबू नाल धोके जाने सोने जड़े, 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 धोके बर्फ दे वांग सानू कर देंदा है, धोके बर्फ दे वांग सानू कर देंदा है, चोली अपने तो पहला चोली कर देंदा है, चोली अपने तो पहला चोली कर देंदा है, तू रख विश्वास यीशु ते, तू रख सदा आस यीशु ते, तू रख विश्वास यीशु ते, तू रख सदा आस यीशु ते।